कोलकाता में 44 नए जेटी बनाने और वाटर मेट्रो शुरू करने का भी बड़ा ऐलान किया गया है। बंगाल के लोगों के लिए एक बड़ी खुशखबरी सामने आई है। गंगा सागर मेले को अब अंतर्राष्ट्रीय स्तर पर पहचान दिलाने के लिए तैयारी शुरू हो गई है। साथ ही कोलकाता में 44 नए जेटी बनाने और वाटर मेट्रो शुरू करने का भी ऐलान कर दिया गया है। मुख्यमंत्री शुभेंदु अधिकारी ने कहा है कि इससे लोगों की यात्रा आसान होगी, पर्यटन बढ़ेगा और इलाके के विकास को नई रफ्तार मिलेगी। नवान्न में केंद्रीय जहाज मंत्री सर्बानंद सोनोवाल और केंद्रीय राज्य मंत्री शांतनु ठाकुर के साथ हुई अहम बैठक के बाद मुख्यमंत्री शुभेंदु अधिकारी ने बताया कि पश्चिम बंगाल अब सागर माला 2 परियोजना से जुड़ रहा है। मुख्यमंत्री के मुताबिक अगले 5 वर्षों के लिए करीब 22,700 करोड़ रुपए के विकास प्रस्ताव तैयार किए जाएंगे। इन परियोजनाओं के तहत बंदरगाहों की कनेक्टिविटी मजबूत की जाएगी, लॉजिस्टिक और व्यापारिक ढांचे को आधुनिक बनाया जाएगा और तटीय इलाकों के मछुआरों के लिए बेहतर सुविधाएं विकसित की जाएंगी। सबसे बड़ी घोषणा रही कोलकाता में वाटर मेट्रो सेवा शुरू करने की। मुख्यमंत्री ने बताया कि देश के कई शहरों में पहले से वाटर मेट्रो चल रही है और अब कोलकाता भी इस सूची में शामिल होने जा रहा है। गंगा नदी के रास्ते लोगों को तेज, सुरक्षित और पर्यावरण अनुकूल परिवहन सुविधा देने की योजना बनाई गई है। इसके अलावा कोलकाता और आसपास के इलाकों में 44 नए जेटी बनाए जाएंगे। इनमें से कई जेटी के लिए मंजूरी भी मिल चुकी है और जल्द ही निर्माण कार्य शुरू होगा। बाग बाजार, अहेरी टोला, शोभा बाजार, मल्लिक घाट और अन्य महत्वपूर्ण घाटों के सौंदर्यीकरण और मरम्मत का काम भी तेजी से चलाया जाएगा। गंगा सागर मेले को अंतर्राष्ट्रीय पहचान दिलाने के लिए भी बड़ा कदम उठाया गया है। कपिल मुनि आश्रम और आसपास के समुद्री तट का व्यापक विकास किया जाएगा ताकि देश विदेश से आने वाले श्रद्धालुओं को बेहतर सुविधाएं मिल सकें। सरकार का कहना है कि इन परियोजनाओं से न केवल पर्यटन को बढ़ावा मिलेगा बल्कि रोजगार के नए अवसर भी पैदा होंगे और राज्य की अर्थव्यवस्था को मजबूती मिलेगी। সিপি আমাদের জাতীয় জলপথ সংক্রান্ত কিছু বিষয় নিয়ে আমি এই প্রাথমিকভাবে কয়েকটা বিষয় উল্লেখযোগ্য আপনাদের মাধ্যমে পশ্চিম হাওড়ার বালির বিধায়ক সঞ্জয় সিংহ ছিলেন, তাদের এলাকার কিছু পোর্ট এবং সিপি আমাদের জাতীয় জলপথ সংক্রান্ত কিছু বিষয় নিয়ে 22,700 কোটি টাকার প্রপোজাল আমাদের 5 বছরের জন্য আমরা রেডি করব। এই ফিনান্সিয়াল ইয়ারেও কতগুলো প্রজেক্ট হবে। এই প্রজেক্টের মধ্যে পোর্ট কানেক্টিভিটি, কোস্টাল শিপিং, ইনল্যান্ড ওয়াটারওয়েজ, কোস্টাল কমিউনিটি ডেভেলপমেন্ট, কোস্টাল ফিশিং ইনফ্রাস্ট্রাকচার, আমাদের সাগর কাকদ্বীপ নামখানা থেকে শুরু করে নয়াচর থেকে হয়ে আমাদের খেজুরির তালপাটি থেকে আপ টু উড়িষ্যার বর্ডার উদয়পুর পর্যন্ত যে কোস্টাল ফিশারম্যানরা যে কষ্টে আছেন তাদের ওখানে কোস্টাল ফিশিং ইনফ্রাস্ট্রাকচার, আইসল্যান্ড ডেভেলপমেন্ট, যেমন আমাদের সন্দেশখালী হিঙ্গলগঞ্জ থেকে শুরু করে গোসাবা, বাসন্তী, ঝড়খালি, বকখালি ইত্যাদি নয়াচর যতগুলো কোস্টাল দ্বীপ আছে তার ডেভেলপমেন্টও এর সঙ্গে করা যেতে পারে। আমাদের কালকে প্রশাসনিক রিভিউ মিটিং এ কলকাতার মেয়রও তুলেছিলেন, অনেক বিধায়কও তুলেছিলেন, আন্ডারগ্রাউন্ড টানেল অ্যাক্রস হুগলি। এটা মূলত এনএইচ এর কাজ, কিন্তু কলকাতা পোর্ট ট্রাস্ট বা শিপিং ডিপার্টমেন্ট এনওসি দিতে রাজি হয়েছেন। আমাদের 44টা জেটি, নতুন জেটি তৈরি হবে, তার এনওসি এতদিন ধরে শ্যামাপ্রসাদ মুখার্জি পোর্ট ট্রাস্টের কাছে পেন্ডিং ছিল। তারা আমাদের 41টা এনওসি আজকেই দিয়ে দিয়েছেন, আর 3টে এনওসি আন্ডার প্রসেস আছে। আমাদের বিচ রেস্টোরেশন, কপিল মুনি আশ্রম, সাগর আইসল্যান্ড, সেটা নিয়েও আমাদের যে অনুরোধ ছিল
সেটাও পোর্ট আমাদের শিপিং মিনিস্ট্রি মেনে নিয়েছেন এবং আমাদের সাগর যে কপিলমুনি আশ্রম রয়েছে গঙ্গাসাগর মেলা, তাকে আমরা আন্তর্জাতিক স্তরের মেলা করার জন্য পরিকল্পনা এখন থেকে শুরু করলাম এবং এখানে পোর্টের যে ড্রেজিং সংক্রান্ত বিষয়ে ওনাদের সহযোগিতা দরকার সেটা আমরা সিদ্ধান্ত নিয়েছি।